मुख्यमंत्री भूपेश बघेल के विधानसभा म चलत दौरा ल लेके सिहावा विधानसभा म प्रशासनिक तैयारी देखे जावत हे। मुख्यमंत्री के 11 तारीख के आगमन ल लेके राजनीतिक रूप ले भी बेलरगांव अउ नगरी म जोर शोर ले तैयारी चलत हे। बता दन के बेलरगांव म मुख्यमंत्री जी के भेंट मुलाकात कार्यक्रम अउ नगरी म आत्मानंद विद्यालय के उद्घाटन होना हे। संग म भेंट मुलाकात कार्यक्रम म सीएम आम जनता ले रूबरू घलोक होही। नगरी ला जिला बनाए जाए के चर्चा जोरों म हे। ये एक सूचना तो प्राप्त हुई है, हालांकि आधिकारिक तौर पे अभी प्रोटोकॉल सीएम हाउस से नहीं जारी हुआ है, फिर भी हम ये तैयारी लेकर के चल रहे हैं कि 11 जनवरी को माननीय मुख्यमंत्री जी का सिहावा नगरी विधानसभा क्षेत्र में प्रवास रहेगी और पूर्ववत खिसोरा मगरलोड ब्लॉक में और बेलरगांव नगरी ब्लॉक में। इसके साथ ही ये जो नया हमारा स्वामी आत्मानंद श्रृंगी ऋषि उच्चतर माध्यमिक विद्यालय बना है, उनका इनॉग्रेशन भी माननीय मुख्यमंत्री जी के द्वारा किया जाएगा। जानकारी मिला है और उसी आधार पर हमारे सिहावा विधानसभा क्षेत्र के लोकप्रिय विधायक डॉक्टर लक्ष्मी ध्रुव जी के निर्देशानुसार भारतीय राष्ट्रीय कांग्रेस पार्टी के ब्लॉक कांग्रेस कमेटी, युवा कांग्रेस, एनएसयूआई, महिला कांग्रेस, आदिवासी कांग्रेस, अल्पसंख्यक प्रकोष्ठ, सारे प्रकोष्ठ के पदाधिकारियों का एक बार विधायक जी को सबको निर्देश जारी किए हैं और उनके तरफ से पूरे संगठन में तैयारियां चल रही हैं। और जैसे कि जानकारी मिला है कि नगरी में स्वामी आत्मानंद स्कूल का लोकार्पण कार्यक्रम और शहीद वीर नारायण सिंह का लोकार्पण कार्यक्रम, बेलर में भेंट मुलाकात, एक सीएम साहब के आने से निश्चित तौर पे खुशी की लहर दौड़ गई है और सारे कार्यकर्ता और सारे हमारे कांग्रेस पार्टी के पदाधिकारी इसमें अपने राजनीतिक तौर पे सब व्यवस्था में लगे हुए हैं और बहुत अच्छा संदेश जा रहा है और सब काम में लगे हुए हैं।